भैंसिया से भाओ तो, लेकिन बा मारत थी, ईसे मोको से प्यार नहीं अब कर। भैंसिया से भाओ तो। हाँ, ईसे मोको से प्यार नहीं। पागल है, पड़वाई से कर लेती तो पता पा जात तो। एक साल में अपन स्कूल में आए और पूरी रौनक बदल गई स्कूल की। ये लॉकडाउन में तो घर में से निकला नहीं। अरे, जो भाई करी आई। और मैडम जी पढ़ावत है। अरे, जो तो है ही नहीं सी पे। ऐसे ही नहीं आया अपन कोनो पढ़ावे, काहे अपन पता ही नहीं है कि कौन पढ़ावती। अब एक साल में यहाँ तो बदल गई हुई है, पुरानी है, कब लड़ाई हुई है? पुरानी ना हुई। ना हुई है। ऐसो अपनी अपनी मैडम तो हुई है। हाँ, हुई है, बात हो जाई, बात हो जाई। अरे किताबें किया मिलने, हमें तो जो ही भूल गओ। अरे तू किताबन को नहीं है पता? अले, मैं अभी एक साल से कभी छुओ हो नहीं है। एक साल से जब उस साल अपन नौ मिली थी तो अब कहीं का पता 11 मिल जाए कि 10 मिल जाए। नौ में तो छक जाते। नौ में मिली थी मोय तो उस साल। होना पर हल्के पते बच्चा है। ते में पढ़ा। अब तो ज्यादा मिले, ऐसा नहीं हो सकता। अरे मुकेश, मोरी बा हती थी रजनी, तो आहे स्कूल के ना है कि सचिन को ब्याह होगा। वही तो मैं किया, लॉकडाउन में निपट तो नहीं गई? अरे भाग, हैं? ना, कानू है। ब्याह ना होगा। ब्याह होगा, जो तो पूछी है। पूछी तो नहीं थी, आप नंबर नहीं तो। ले, अब देख तो, दो तीन आदमन में तो ब्याह हुआ है लॉकडाउन में, तो कहाँ पूछ? मोबाइल चलाते तो बाप ने फोड़ा हो, बगल वाला खा लो तो पता नहीं लगा तो ब्याह हो जाए। देख है, का हुआ? अरे है, उन्होंने खत्ता का तो नई नई सी है। आओ, मोबाइल उसी देखा। पुरानो पुरानो, गाँव नौ नौ, गाँव तुमको जानत नहीं हो। हमें तो बहुत डर लगा, वो तो तुम कहती सो हमने एडमिशन करा लो। अरे यार, डर क्यों ना, हम तो हैं, काहे डराओगे? हाँ तो मैडम जी, हमें तो बहुत डर लगा। अरे चलो, की को डर लगा, हम तो हैं। हाँ तो चलो। दो, दो। ले, तीसरी तो आओ नहीं, अपन तो तीन है रे। तीन है, हमारा ना तो आई गई, हमारा ना तो आई गई। एक ने हो जाए, एक मोय हो जाए। चल ठीक है, तुम ना पढ़ लो। अब दो होत का है वो? ए, दो तो होत। देखते हैं ताई। आगे बैठ, चली बेंच। हाँ बच्चों, आज हम तुमने यहाँ हटके क्वेश्चन बता रहे हैं, ठीक है? हाँ मास्टर। वो भी पता हुई है सबका। हाँ, सही बताइए सर जी, है पता हुई है? हाँ, बिल्कुल पढ़ो हुई है। तो तुम पूछिए। आज का सर ये अलग से पूछने लगे बच्चे, उल्टा सीधा नहीं पूछ रहे हो, नहीं पूछने हैं, वो को बनत नहीं है। ज्यादा से ज्यादा रावण की चौपाई पूछ लो, नहीं आउत का है? वाह। भाई, अपन जानी मानी नहीं। जानी मानी। पूछा, पूछा सर, का हाँ, पूछ लो सर, पूछ लो, पूछ लो, पूछ लो। मैं तो साजी की बातन में घर में बिटिया वहाँ बैठी, ओके पटावे के कछु उपाय बता। तू हमें पटाउने तो ज्यादा ना बोलेंगे, ठीक है? हमें। अरे भाग मुंह पटावे। अरे, सब जने पटा लो, फिर कुआ अकेला ना का बचे? ले, ले, जो तो देख कहाँ से कुआ, कुआ, कुआ पानी भरने के। एक आदमी वो छोड़ दे जी। ये तो है ये। ते मैडम लगा। ये तो ना हमारी सुन, ना तू चाने, ना तू चाने, ठीक है? हम तू चाने, मैं चाने। अरे, बापन के संगे गाड़ी के बैठ जोड़ तो नहीं जे। तुम उनके संगे बैठने ही नहीं है, बैठने तो है मोए संगे। अरे, थे एक सी जोड़ी सही ना लगे। कैसी यार? अरे, तो चलते हैं। ठीक है, मैडम तो मोटी सी मोई लगे। ये ठीक तो जो जो ठीक है, बैठ गया, ठीक है, धरो है। अरे, ओए, साइकिल में बना तो। अरे, यार, बता तो ऐसा है, तो घास नहीं डालना। एक तो मैं आपको बता भी तो। मुंह हटा तू। ये? आओ, मैं तो ए, लो, हल्ला नहीं। आओ सब। पूछो, पूछो सर, क्या पूछो? ठीक है। मसला, हाँ, वो उठा ले बाबू, तू बताओ। सर, जो ये जाना हो पत्ती, जो ही लेना हो, जो उठा के। अरे भगवान तक माता हम नहीं लेगा। भगवान तक माता हम नहीं लेगा। राम जी लो सर जी, हमने कल देखो तो जो खाट समझ ला, फिर तो उठा के कौन में बैठा। आओ ये जन को अनुमान दो। सर, जो है भड़िया बहुत, जो जले भगत चार्जिंग उठा। अरे तो मैं आदमन की का है, कौन भड़िया आदमन की का है? भगवान साहब सर जी के अलावा कोई ले ही ना गा उज्जै। टटा दाई के मरचा हम नहीं लेगा, गंगई साहब मरचा हम नहीं लेगा। और इसे पत्नी कौन है ही नहीं स्कूल में, कह दे। ए, वहाँ सब जय से लड़ियाँ कोनो। ओखा। जो ये पूरो कर। सही सही बता, कहाँ गई का मसला, कहाँ गई? बता दे। भगवान साहब के जो ही दिखा 2-3 दिन आ से। खड़े मुंह पे हमें बता दे, को हमें बता भी। जो नहीं उठा ले। अरे, ते लेगा मैंने, तू हाँ देखो। जटा भाई साहब मैं नहीं लेगा, भगवान साहब मैं ही लेगा, मार साहब भगवान साहब मैं ही लेगा। अरे यार, ले आ जो हम कहा जाने, देखो तो खाट सुनना उठा के तू। मार तो भगवान साहब हम नहीं लेगा, ये भी चला पहले से। उठा तुम्हें। अरे, तुम्हारा तुम क्या कर रहे हो? जटा ही शंकर भगवान साहब जो नहीं दिखा रहे 4-5 दिन से। मैं नहीं लेगा। अरे, ज्वाला सिंह की है लेगा। अरे, जो तीसरो कौन सो आगो रे? जो वाला सीन हुआ है, करो। अपन वो ना कुटवा दे, तू नहीं। वो अपन को तो पता नहीं आज लोग। तुम कह रहे कि जो ले, अरे, अरे, नहीं लेगा, मत। अरे, वो का पता, जो वाला सीन को का दे। हाँ सर, गंगा ही सागी, वो तो ई पे है, वो बस। अरे, ले मास्टर, भगवान का हम नहीं ले गए, इतनी बड़ी मैं नहीं ले गए। अब आप तो कह के तुम्हारा तो कह रहा हूँ कि जो लेगो, तो तुम काहे कह रहे कि हम जो लेगो? अब तुम तो काते किताब ले गए, जो वाला सीन किया लेगो। तो वो कछु पढ़ा दो, अब नहीं है पता, मान सीधी बात, लौट गए। चलो ठीक है। ये बच गए। वो ये वाला सीन नहीं लेगो। जो कौन सा डकैत आई, बड़ पाऊ अपन की होती है। हाँ, तो अब का पता है। उनमें लगाओ ना, मुँह चला के ना पटा। ले, वो कुछ नहीं ना तो का पटा ले। ते ये तो भारी आप लोग पे लगा दो। ससुर का लगी, हल्लो का पका का है। का बिन्नू, आपकी मांदी रच जे के ना रच जे? मास्टर, तना सी इसमें मांदी रचावे आ गई तुम्हें ते। अरे ससुर बैठ। तना बोलो जाने मांदी। तना सी रचा। रखो जा मांदी, पढ़ाई पे ध्यान दो। सर, मैं लड़ू बगल में मुंह रखो। जैसे ही लॉकडाउन में सरकार ने पास करके दे दो, पढ़ने का है। अब सर जी बिना पढ़े पास तो पढ़ा जाए, का करने पढ़े? बहुत अच्छे बेटा, आपके संस्कार तो बहुत अच्छे लगे हमें, ऐसे ये पढ़ने हैं। आगे बहुत तरक्की ले जाओ आप करके, ठीक है ना? सही बताओ सर जी, और क्या? स्टार्ट। बिन्नू, तुम्हें तो कोई मैडम? गोवनी डर ना हमें, हम पढ़बी। पढ़बू? ओ काई? अरे कितना पढ़ लो वो मैडम ने। अरे मुँह लगवा दो मांदी। अरे जा। मांदी है, लगवा दो। मार साहब। हाँ? हमें जा लगवा दो। ससुर हराम मांदी तो मुँह लगानी है। मार साहब। अरे, कौन लड़कियां की है, लगाओ। मार साहब, मैं लगा दूं, सबसे मोड़ी लगवा। हाँ, मार साहब, हाँ। हम बगल में बैठ, हम अच्छा काम नहीं लगा। अरे, मार साहब, ये मांदी नहीं लगानी। चलो जो रखो, बैग में रखो मांदी, पढ़ाई पे ध्यान दो। चलो, चल बैठ। और सब बैठ जा, मुँह बस नहीं लगा। और लटकी मांदी। चल तो अपन घंटा बजा दे, छुट्टी का है। मैं बताऊं, अपन आज सबे ने भगा देने, अपन दो तीन जने भाई रुक जान, दिक्कत है तो तू पता है। अब रुक भी हाँ, कौन है ते आलू तो खुदे में अपन। वो तो रखने हैं। वो तो भगने पहले। चलो जा, लुके लुके खड़े जा, रुक, दब के साना देखो है। तो देखे। और बैग ना ले जा, आराम से। ठीक। अब देख हमारे साथ में तुम कैसे आओ। अरे सर जी, छुट्टी हो गई, छुट्टी। छुट्टी हो गई, कहाँ हो जाए? अरे कहाँ रे भगत जा रहा है बनी भाई छुट्टी उट्टी? वो सर घंटा तो बज गया। का सर, ऐसे तुम्हारे स्कूल के बच्चा ना तुम पढ़ावे लाग हो ना। अरे बहुत अच्छी है मैडम, बच्चे तुम कहा जानो, बच्चन की पढ़ाई एक नंबर है। हाँ, टाइम से पहले भाग जाए। टाइम अबे हो नहीं गओ ना। कहाँ से होगा टाइम? घड़ी रह गई, कहाँ रह गई? वाह, कछु दिन तुम रह जाओ। बोल रहा है मैडम, टाइम देखियो कहाँ हो नहीं, आज हम नहीं रहे। अरे मैडम, अपन कहाँ भगत जा रही है? आप तनक बता। अरे, एक बच्चे अरे बैठ लो, बच्चा नहीं है तो अपन बता आलू। हम का बता आलू? तनक बैठ, बता आलू। वो बात है तो वो हाँ, तनक। हाँ मैडम, पहले कहाँ से पढ़ाओ तुम बच्चे ना? पहली बार है तुम्हारे स्कूल में पढ़ा रही। अच्छा, पहली बार? हाँ। वो पहली बार है तो तुम्हारे बच्चे भाग गए। बच्चन हाँ, वैसे ही लॉकडाउन खुलो तो बच्चा अब कमैया है मतलब। तो पढ़ाई करे के ना, अच्छे से पढ़ाई करे उन्हें। तो आया कैसा है, कहा है, पास लगता है पढ़ाई करना। का मान जा? वो जान दे, तुम निपटो अपने। वो नहीं। हाँ, हाँ, तुम देख, मैंने तो उसे कही थी ना कि इसे आदमन के चक्कर में पड़ाई नहीं। मैं तो आती होता, मैं तो आती होता। हमें नहीं उतरवाना है, बाय। ये बंदे, कल तो वहाँ पे नहीं आई थी। इके माँ नहीं आई थी, जो तो आया वो पदरी। है, मैंने कार्य करूँ। मैंने कही थी अपनी नेगा बैठा ले। अपनी नेगा बैठा ले। गुल्ली भाई कही अब तू यहाँ से। आओ। हाँ, बैठा दे उनकी नेगा। माँ तो देखा तो के मुँह चाने, मुँह चाने, मैंने फिर जुगाड़ नहीं लगाया भाई। हम जे आँखें तो समात होते हैं अपनी। मुँह चाने, मुँह चाने। हम हैं तो गए थे रास्ता में। रास्ता में। वहाँ कौन लेन पे आ? ऐसे कॉल देख ले वो अपना। आज तो पहले निकाल जान दे। तो देख, 5 दिन तो हुए, 5 दिन तो हुए। 10 दिन हुए, 11वाँ दिन मोरो आ। हाँ, हाँ। आओ रन दे। 5 दिन। 4 दिन में। 2.5 दिन में। आओ, देख ले। ए, ये जाए तो कब है, अब क्लास में पढ़े जा तो मैं तेरा मौसम बना दौड़बे को। हाँ, जल्दी, जल्दी, मौसम तो 5 दिन। और सुनो, 5 दिन तमाए, वो तो चलो गओ आज। आ गए। क्या तुम्हें नहीं दिखा रहा था हम आ गए? अब दिखा दो, आओ, हाथ में से बैठ के आवे को मार साहब आज। अंक जा रहा मार साहब, गलत है तभी। आ तो तरह के अजी ना। दूर दूर रहा। ले, दूर दूर है, पर मैं खाता। ए, ऐसो चलो। अरे, आ गई। यार, ताई खेलो तो हाँ, लेता अपनी। पूरी विद्या तू हन दे, लेता अपनी। बोलो, क्या काम है? जो भाई का ले। अब ते मोबाइल का हम देखा। मैं तो ये भले गिला नहीं का। का? देवेंद्र है और मुकेश है। बच्चों बद्दी क्या है ससुर की? सुधान दो, हमें का करने को? अरे तू है देखन लगा, तू ऐसा घूम घूम, ऐसा के बाहर। ये ऐसा? तो का? ऐसा, मेरे को तू है भी आंखें फाड़ फाड़, या देखा फाड़ फाड़। देखन दे, तू का करने को? सीधे बची है जी। मैं तो बची हूँ। आओ, और तनक मुझे ऊपर ले हाथ का जाके। ले, बे देखा से तो उन्हें तो रोगा तो ऊपर काम वो देखने से ले तो देख लो। वो सा देख बुरा ही नैन से देखा। तनक प्यार की आंखन से तो देख फिर मैं कैसो लगा। देख, देख, देख। वो तो ऐसा लगा, हाँ। जैसे कि 2 साल को बच्चा हो, हाँ। और वो ज्ञान हो 6 महीने का। ऐसे याद है कि है 20 साल का, ज्ञान है तो 5 साल का। तो कछु जानत नहीं है का? का? कछु। का कछु? आए तो, अब ले। दे, देख, बात घुमा के ना कर, जो बता देने का, हाँ, बोला हमें तो। हैं? हाँ। अब बता दे। बोल। बता, जल्दी बता, फिर वो क्लास में जाने। मैं ऐसी बैठ भी बुला के। ले। डर तो लगा। मैं ऐसी बैठ भी खिलाने बुला तू। कैसो कहा तुमने? डर लगा, मैं तो बुला ला, मैं डर लगा। डर तो लगा था, लेकिन मैं कहते हूँ कदम पा के। जय जटाशंकर भगवान के बुला तू। ईसे बुला तू। हैं। तो तनक मुँह कछु भून सो लगू। का भून लगू? अबे तो मुँह कछु नहीं दिखा तू। तो पता नहीं 18 साल की उम्र हो गई, सो का हो तुझे? का भून लगा? ये तो भूत की भूत ही रह गई बिल्कुल। जान ले तनक जो दिमाग लगा। का? देखो ना उनके चक्कर में न फंस जी। चक्कर में का उन्हें चक्कर आऊ? चक्कर नहीं है। मैं तो का डट के बिटू ऐसो ऐसो देखा दे नहीं है। सुबह ऐसो देखा, सुबह ऐसी देखो कर। मिलका अच्छा ही का, मिलका। के, अरे, अरे, ओ भगवान, तो फट जाने रे। कहाँ जो कहाँ फट जाने? मैं कहाँ फटी? चल बेटी, क्या ने मुँह आँख मार आई, तो मैं कहीं देख, जो कही, हाँ? कि हमें तुमसे, हैं? हैं? का? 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 प्यार होगा। प्यार होगा? आओ। रामदेव, वो तो जब मैं हल्की थी ना, हाँ। एक भैंस जैसे भाव तू, लेकिन मैं मारत थी, इसे मुँह को से प्यार नहीं अब कर। भैंस जैसे भाव तू? हाँ, इसे मुँह को से प्यार नहीं। पागल है, पड़वाई से कर लेती तो पता पा जाता तू। भैंस जैसे करो तो जो तुम मारो तो पड़वा से करो तो कितना मार दो। हाँ, मैं इतने प्यार। अबे बोकरन से कह के देखो ना ये। तो घूमना था। तो काहे के लाने ले लीजिए फोन? ये क्या फोन आता है कि नहीं आता जी? मैडम जी। हाँ, बोलो। क्लास नहीं लगने? अबे नहीं लगने, अबे टाइम नहीं भओ। तुम का कर रही हो? बैठे हैं, देख नहीं रहा। सर जी, तुम का कर रहे? अरे बैठे थे। मैम हम पढ़ा रही थी का? चल हट, 2-4 घंटा बाद आइए स्कूल जब होने चालू। हाँ, हम तो आ जाए भी, पढ़ने हुई है तो आई जाए भी 2-4 चाहे 8 घंटा में। आखिर मैडम की पढ़ाई कर लो तुम। अरे माता जी, नहीं, 1 घंटा से पहले ही आ जा। ऐसी क्या है, मोड़ी कभी समझ में नहीं आता। हाँ तो भैया हरो, हम लोगन को नव वीडियो आव है। तो आप हमें बताने हैं, लाइक करने, शेयर करने, कैसो लगो कमेंट करके जरूर बताएं। और देखो, ई वीडियो में है ना बहुत सारी परेशानियां हैं, क्या कि पानी के मारे बना नहीं पा रहा, इकी वजह से ना हम ज्यादा सफाई दे सके, ना कॉमेडी दे सके, तो देखना जरूर और कमियां ना जहाँ तक है तो इग्नोर कर देना, ठीक है। अगली बार कोशिश करें कि जे सारी कमियां ना आए। तो अपने भैया को एक चैनल है, वहाँ जरूर देखना। बता अपने का चैनल? भैया, सनी भैया बुंदेली कलाकार के नाम से चैनल है, तो भैया वहाँ भी देखो, लाइक सब्सक्राइब कर लीजिए। और बेल आइकन। और भैया, इस चैनल की वीडियो लाइक और शेयर और सब्सक्राइब करबो तो बिल्कुल नहीं भूलना चैनल ना। और घंटा दबा देना। गलती है, वे कमेंट में जरूर बताना। पर मैडम खाली भूल जाती हो।